अभी मजा आएगा ना भिड़ू। ले बता, काबर बुलाए हस? बइठबे त तो बताहूँ। बता। देख चंपाकली, तैं चॉकलेट दे के दिन तो चॉकलेट ले ले रहे ना, अउ किस दे के दिन अपन ममा करा खसक दे रहे। ए, मैं झूठ नहीं बोलत गा, मोर ममा ल उल्टी टट्टी हो गे रिहिसे, त मैं उहें चल दे रहे। हाँ, तोर ममा के उल्टी टट्टी चॉकलेट दे के दिन काम नहीं होइस। मानना हे त मान, नहीं तो मैं जात हूँ। हाँ, इसमें तो मोर सेटिंग छूट जाही। कैसे, कैसे, का सोचत हस, बता, नहीं तो मैं जाऊँ। ए, मैं ये सोचत रहे, तोला वैलेंटाइन डे में ना का गिफ्ट देंव कहिके। हाँ, हाँ, सुन ना, मैं घर में भजिया खा खा के थक गे हूँ। तैं ना मोला बाजार कती ओ का इज्जा पिज्जा मिलथे ना, तेला खवा देबे। कुछ भी? हाँ, इज्जा पिज्जा, ओला तो मैं इसने खवा दहूँ। हाँ, ले त मैं जात हूँ, मोला वैलेंटाइन डे के दिन तैं पिज्जा लेके मिलबे, ठीक? मोला जिंदगी भर खर्चा कराबे का, अपन आगू पाछू। कैसे रे मंगलू, का बात होइस तोर बिजली करा? ये देख, का बात होय तेला। देख मंगलू, मैं तोला प्यार करथंव, एकर मतलब ये नो हरे कि मैं बिना गिफ्ट के मान जाहूँ जाने। ए वैलेंटाइन डे के मोला बढ़िया वाले गिफ्ट चाहिए, मतलब चाहिए। सरकार ह इसना कोई कानून बना हे का कि टूरेच मन गिफ्ट दिही? अरे प्यार तो महूँ तोला करथंव ना रे भाई। हाँ त करथस त कैसे? हाँ त तैं मोला गिफ्ट दे ना जी। तैं इतना कंजूस कैसे जन्मे हस जी? अरे बिजली, मैं तोला कभू गिफ्ट अब मना करे हंव का? मोर आवास के पैसा ह आय रिहिसे, त ओमा के आधा पैसा तैं तो शॉपिंग कर डारे हस। दे देबे गिफ्ट त का हो जाही? अरे तोर चक्कर में हमर लेंटर ढलाई नहीं होय, भरभंगा में हमन माई पीला सुतथन, रात के पानी गिरथे ना त खटिया मुत डारे हन कस लागथे। साल में एक घाव तो आथे वैलेंटाइन तिहार हा, मोला गिफ्ट चाहिए मतलब चाहिए। मोर सहेली ओ चंपाकली के बॉयफ्रेंड हे ना, सेव ला एक चब्बा मारथे ना, उही डिजाइन के मोबाइल देही। अरे ओला आईफोन कथे वो। हाँ, त महू ल ओसने महंगा वाला गिफ्ट दे। अरे, ओसना मोबाइल में हे ना, मोर किडनी, लिवर, फेफड़ा ला गहना धरहूँ त नहीं आय वो। हाँ, त मैं जानत हूँ तोर औकात ला। हाँ, त ओ जैसे धर के जाथे ना, ऐसे धर के जाथे टांगे वाला। काय कथो ला रात? अरे, जानस नहीं, ओ ऐसे धर के जाथे गा सब झन। अच्छा, ओ लोटा कस ना, लोटा कस मोर बाबू बिहने धर के जाथे रोज बाहिर भीतर बैठे तेला, ओला त मैं असने ला दूहूँ वो। अरे बहिर बैठे बर लोटा नहीं कहत हंव, ओ का कथे, ओ टूरी मन धर के जैसे जाथे नहीं गा, ओ परस का हाँ, हाँ, हाँ। पर्स कही ना, पर्स। हाँ, हाँ, ओसने। पर्स लेना है। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? हाँ, त पर्स लेके आबे, तभे मोला मिले ल आबे, चाहे कहूँ ला लेके आस, मैं जात हूँ। ए बिजली, ए बिजली, रुक ना रे। साला ये दुख का खत्म नहीं होता रे। देखे का बात होय तेला। तोर का बात होय चंपाकली करा? अरे देख, मोला इज्जा पिज्जा खवाय ल कथे यार, बगर सगर। अरे। मोला टेंशन नहीं, ओत्ता के पैसा के मैं जुगाड़ खरीददार हाँ। क्या बोला तूने? तोर ठीक है यार, सस्ता में निपट गे। मोर पैसा के जुगाड़ कहाँ ले करहूँ, ते मोर समझ नहीं आते यार। चल चली। ए दाई वो। का हो गे रे टूरा? ए दाई वो। का हो गे रे टूरा? तैं मोला मया करथस न वो? हमन नी करन तोला मया सया। त सबके ले दाई ददा मन तो लइका मन ला मया करथे वो। त ओही मन ला तो देख देख के हम मन करथन। माने मया करथस न भाई? हाँ, हाँ। हाँ, त एक काम कर ना, मोला 200 दे ना। तोला 200 दी, हाँ। आजकल देखे 10 रुपया। चल भाग ओती। एक काम कर ना त, तैं मोला 125 रुपया दे दे। 100 रुपया तो आज तक तोर बाबू नहीं देगा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। एक काम कर वो तैं दाई, मोला ना 50 रुपया बस दे दे वो। सुन टूरा, हाँ। 5 रुपया लेबे त ले, नहीं तो चल भाग। अरे, 5 रुपया में एक ठी पाउच नहीं आय वो। हमर जमाना में दू झोला साग आय, 5 रुपया। ले भाई के मैं जात हंव वो। ते मत को ठन तो फेंक दा बाहर। अरे सुन तो चंपाकली, मोर बॉयफ्रेंड ह तो मोला वैलेंटाइन में पर्स दूहूँ किहिसे, तोर बॉयफ्रेंड का दिही? मोर बॉयफ्रेंड ह तो मोला इज्जा पिज्जा खवाहूँ कहे हे। ओ सोझे डब्बा रोटी ला ठेला मिलथे तेला? टीवी मिल सकथे। चूतिया तो बनात हे एला। बाबा, ए बाबा, कति हस गा? बाबा, अच्छा, एती हस का गा? हाँ। बाबा के, सुन तो का बाबा, मोर 100 रुपया दे देते का गा? अरे मैं कहाँ पाहाँ पैसा, 2 दिन होगे मैं खुदे नहीं बीड़ी पिए हूँ, पैसा मांगथस मोर का नहीं। ले त भई के मैं जात हूँ। भारी मिस्टेक हो। कैसे यार, का प्रोग्राम है तोर वैलेंटाइन डे के? मोर का प्रोग्राम है यार, मोर तो कोई सेटिंगे नहीं है। तो टूरी पटाना है ना? हाँ। वो तो एकदम आसान है यार, तोर करा मोबाइल है धन नहीं है? हाँ, हाँ, दूसरी वाला। हाँ, पटीच गे टूरी समझ, दिखा मोबाइल। धर, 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 धर। मोला देबे, मैं बतात हूँ। हाँ, ले बता ले। देख, ये मोबाइल में ना, हाँ। चाहे ककरो ककरो बड़का गाड़ी, चारचकिया, एमा फोटो खिंचवा के ना, ऐसे डिजाइन वाला अपलोड करबे, त दू तीन झी टूरी ल मैसेज भेजबे जाने। हाँ, हाँ, ओकर बाद गा? जेन टूरी तोर फोटो में लाइक करही, हाँ। ओला खटाखट मैसेज करबे। हाँ, अउ मैसेज में का लिखबे जानथस? मैं नहीं बताऊंगा। Hello, you are very beautiful. ये बड़ी अच्छी बात कही है। अब मान लो रिप्लाई करिस ना, हाँ, त सेटिंग अच्छा समझ। जाना पड़ेगा। देखा। हाँ, चल जा। अउ ओसने ना, कम से कम 18-19 झिन ला भेजबे। एक झिन तो फंसबेच करही। चल निकाल, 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 निकाल। जल्दी दौड़। अउ सुन तो का, अउ कभू शेखर फंस जाही ता? वो काबर फंसही रे? कई झिन ना टूरी के आईडी बना के टूरा चलात रथे गा। सुन ना। हाँ। अउ फंस जाही ना। हाँ। हमला का करना है? चल। ये बात, चल, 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 चल। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। जुगाड़ तो नहीं हो तो पैसा कैसे कर रहे? चल, मोर पापा के भाई का ये दे, ये दे। ए, सुन तो का। हाँ। तैं मोर पापा के भाई हस ना? हाँ, हाँ। अबे साले। तैं मोर कका लाग होबे? हाँ तो। हाँ, त मोला 500 दे, मोर स्कूल में प्रैक्टिकल चलत हे। अब महू ला 200 दे ना गा। तोला काबर लगही रे? मोरो प्रैक्टिकल चलत हे गा। नहीं रे, तोर मा कैसे 500 लगत हे, एकर मा कैसे 200 लगत हे? ए, ज्यादा पढ़थे लिखथे ना, ओकर ले ला 500 लगत हे, अउ मैं कम पढ़थों लिखथों, घूमथों, ओकर मोला 200 लगत हे। तहूँ कम पढ़े लिखे रे टूरा, तोरो कम पैसा लगही। ए, मैं पढ़ लिख के बड़का डॉक्टर बनहूँ। गरीब मन के पैसा लूटबे। ये बड़ी अच्छी बात है। तोर मुंह ह दिखत हे बे, पढ़ लिख के तैं गुपचुप पहुंचा बेचबे। ले गा भाई, हमन जाथन, तनी देतस त। सुन, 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 रुक, रुक। देथे का रे? हाँ। अरे, दू पाउच महुआ लाबे, अउ बांचे तेकर खाई खा लेबे। तोर करा दारू पिए बर पैसा हे गा, लेकिन लइका मन के पढ़ाई लिखाई पैसा देहे बर नहीं हे तोर करा। बेकार है भैया, मैं तो टूट चल ले, अब 10 खाई खा मिल। चल। देखे, दारू पिए पे कैसे तोर कका करा पैसा निकल गया, पढ़ाई लिखाई कैसे नहीं निकलिस? अरे, ए हमर छत्तीसगढ़ के आदमी मन के पहचान हे बाबू, पौवा बसट ले जुगाड़ होथे पैसा, कुछु होय के मत होय, चल। चल। पैसा के जुगाड़ तो नहीं दिखत हे यार मोला। तोर का हे, तैं कका के जतका दारू से सकेले हस, ओतका म तोर पिज्जा ह तई जही। मैं कैसे करहूँ, समझ नहीं आते भाई रे। सुन, होगे पैसा जुगाड़। कैसे भाई? एती देख कान ला। हाँ, चल ता। चल, चल। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? 40 के पूर्ति के होय सीसी हे। गमछा भी खुल गया मेरा, गलती ये की है। ए चंपाकली। खा दे तो डबल रोटी ला। हाँ, वैलेंटाइन डे के दिन मोर बीएफ मोला सूट दिलाही। ओहा काहे ला सूट देवाही फोकटिया साले ह? का कहे? कुछु नहीं बहिनी, कुछु नहीं। तोर बॉयफ्रेंड ह तोला का दूहूं कहे रिस? कौन से वाला बॉयफ्रेंड ह? कै झन पटा के राखेस बहिनी तैं हा? मैं हा, सब मिला के एक दर्जन पटाए हंव। सब झिन मोर बर अलग-अलग गिफ्ट लेके आही। क्या बोला तूने? तोरे बने बहिनी। हाँ सुन तो, तैं ओतके झिन ला पटा के राखे त तोला शरम नहीं लागे? हाँ, तैं टूरा मन ला कम समझेस का? अभीच्चे तोर बॉयफ्रेंड ह तोला I love you बोल के जाही, अउ ओती कोनो टूरी देखही त कुकुर कस लार ला टपकाही। ठीक कहत हस बहिनी, टूरा मन ओसरेच रथे। तहू ह ओसने सेटिंग कर ले, फायदा में रहबे मोरे कस। कैसे बहिनी? देख, एक झन सेटिंग राखबे ना, त ओह एक महीना में काख पात के ले दे के एक ठन गिफ्ट दिही। लेकिन मान ले तोर एक दर्जन सेटिंग हे त? त का होही? अरे पगली, कोनो न कोनो हर हफ्ता गिफ्ट ला के देबेच करही। त वही तो फायदा हे हमर टूरी रहे के। हाँ ले दीदी, त मैं जात हूँ, मैं तोर चक्कर में नहीं रहूँ। हाँ, हाँ, ले त ते जा, मैं अपन बॉयफ्रेंड ला फोन लगाहूँ। तू नारी नहीं, पिशाचिनी है, पिशाचिनी। मोर डार्लिंग का फोन हे। कहाँ हस तैं जी, जाने जिगर, जाने तमन्ना? मैं कबाड़ी बीने। हैं? कबाड़ी बीनत हस? अरे, मतलब घर के कबाड़ी बेचे आए हूँ मैं। ले न त मोर गिफ्ट ले, कत्ता टाइम आबे बता ना। हाँ, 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 ये दे आत हूँ, आए। थोकन म आत हूँ मैं, शाम के तोला ना, तोर बर गिफ्ट लेके आहूँ पर्स। हाँ, ले त ठीक हे, जल्दी आबे, मिले वाला अड्डा में मैं रखत हूँ। जात हूँ, तैयार हूँ। अपन आगू पीछू म घुमाबे का, ए टूरी। महू अपन बीएफ ला फोन लगा लेत हूँ। हाँ, का होगे बता? काबर फोन लगाए हस? एकदम बिजी हूँ मैं। काय बिजी हस तैं हा? आज तोला गिफ्ट मिल जाही ना भाई, चल रख तो फोन ला। हाँ ले ठीक हे, त मिले जाथन ती कराबे। अब ओला थोड़ी बताओं मैं सीसी बीने आए हों तेला। अबे साले, तोर तो सेटिंगे नहीं हे, तैं कैसे सीसी बीनत हस? कैसे भाई, का होगे? तैं काबर रोवत हस? का बताओं भाई, भारी दुख हे भाई। ले बता तो दुख ला मोला। तुंहर चक्कर में ऑनलाइन टूरी पटा रहे हूँ, रिचार्ज खतम होगे भाई ओकर। अरे, त का होगे बे, रिचार्ज करवा दे रहते। ओकर में रिचार्ज करवा रहे हन भाई, अब वो कहत हे मोर बाबू के में रिचार्ज करवा कहत हे। ले, ले, बिन, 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 बिन। बिन, बिन, ए, ले, उधर जा, आ। जा, जा, जा। तोला छत्तीसगढ़ ला घुमाहूँ वो, ए टूरी, हाँ, हाँ, ए टूरी, तोला मन भर के पिक्चर देखाहूँ वो। कतका बेर आही रोगहा हा, अभी नहीं दिखत हे। कतका बेर आही रोगहा, माँ कसम खड़े खड़े गोड़ हाथ पिरा गे। ये डार्लिंग, ये इधर हूँ मैं। बैठ, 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 बैठ। ये ले तेरा पिज्जा। खा ना। ओ दे आत हे रोगहा ह, काय लाहे धन नहीं त। हैप्पी वैलेंटाइन तिहार। Happy Valentine day. मोर गिफ्ट कहाँ है? गिफ्ट? गिफ्ट मैं लाया हूँ तेरे लिए। ये देखे तेरा गिफ्ट। वाह, इतना सुंदर पर्स। ये तो बहुत अच्छा है। अब बैठ ना, बैठ, बैठ, बैठ। थोकन प्यार भरी गोठियाएंगे, बैठ जा, बैठ। आओ ना, नहीं, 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 नहीं। भैया, भैया, ओई मेर मैं दू झन टूरी टूरा मन ला मिलत देखे हवं। सही में? अपन आँखी ले। सही में? सही में देखे हवं गा। चला था। चल। इसकी माँ का भोला चेहरा। कस बे साले हो, यही सब करने आते हो यहाँ? अगर भैया, ए पार ला छोड़, ओ पार में का का होत तेला चल तो देखबे। कस बे साले हो, यही सब करने आते हो यहाँ? अबे कौन है बे तू प्रधानमंत्री? भारी मिस्टेक हो गया सर। बेबी, तू पहले जा, मैं भाई लोग साथ हूँ। ले ले, ठीक है, मैं जात हूँ, मोर काम होगे। हाँ भैया, तुमन कोन आ गा? हमन ना एंटी टूरी बेवरी सेटिंग वाला हन। कोई भी टूरी टूरा हमन देखथन ना, बिकट हमन मारथन। त हमू मन ला मारिहा भैया? बिल्कुल मारबो भैया। त हमन ला काबर मारिहा गा? काबर के हमर बॉस ह छकवा हे। बे, फालतू बात करथस, मार ए मन ला। चला भागा सारा हो, चला रे। मोला अपन के डौका बनाबे।